कस या दीदी? काकर गोड़ ला रे उठा पटके ते? संगी तोरे या। संगी? अरे या, मैं गोड़ ला नइ कथों दाई। तोला नाचे ला आथे ते ढंग से नाच। कहाँ का तो नचइया वो। देखे बहिनी? हव या। ए हमर सनी सकत तान मोला ढकेल देते ला। आई हार गई, हार गई। निहारो, निहारो, निहारो। ए समधिन हो। आई काय? तुमन तीन झन हो, एकर मतलब मोला जीत हू कहि कहत हो। आई खुदे नहीं सकत। तुहर तीनों झन बर मैं एक्के झन पुरो बाचों। हाँ, जैसे किया। ए समधी। आई काय? बड़े बड़े रमकलिया चानी। आई सातन पोंदा रहय गा। बड़े बड़े रमकलिया चानी कथों, त सात ठन पोंडा रहय गा कथे। मैं खाय खाय हों रमकलिया, फेर पोंडा ल नी गने हों आज ले। बड़े बड़े रमकलिया चानी। आई महीने बने मिठाई गा। तभे ह कस के मोटा हे गा। ए ह मही वाले, अउ मैं ह खट्टा भाजी वाले, ते पाय सुखरू परत हों। बड़े बड़े रमकलिया चानी। अउ ये बीच में गुदा भराय ओ। दीदी का दिया? अउ हमर समधिन के सुख दे घर घर चौका बना। हमर समधिन के सुख दे घर घर चौका बना। अइसा हाथ चलत हे या? हाथ में बैठ गया। देना तो या बांटबो या दीदी। काला बांटबो यार। त के हजार दिस तो या? कोन हरे तेरे या? ऐ समधी तो हरे या। ए बता लो। हाँ या। तोला नाचे ला आथे ढंग से नाच। एक घा देखेंव, दू घा देखेंव, तीसरा में ये तोर मुख नी देखों मैं। तो देखे नहीं बात तो आखिर कोटक तू। रोगहा गतर के रे। आहा, कोई नचइया गा बिन बउप के। हमरा कैसे लगा था, मैं बताई। त तोला कैसे लगही तेला ते जानबे, नहीं त हमन थोरे जानबो। टेमना गतर के, रह रह के गोठियाथे, एक पैसा देना न कहे, रोगहा गतर के। ये, एक घाव सुने, दू घाव सुने, साले आय बाय बोलथे। ये का दे यार, रह रह के गोठियाथे बोल रहा। ले या भाटो चिल्लाया। ए बाटा। अरे का होगे वो सारी? ए बाटा। अरे का होगे? का बा? तोर भाई दू घाव उठा पटक देता। ओला दू घाव उठा पटक दिस। दादा। त कस वो तुमन तो तीन तीन झन हो, तीन घाव नहीं पटकते वो। मैं डर रहा है भाटो तब देखा। तोर शरीर के हिसाब से। हाँ, ए ह डर्राइस मोला दब जही कहिके। का पाय के डर्राइस दाई ददा हो, ये जतिक डामर रोड बने हे नहीं, तेला इही वाले लोलर ह दबाए हे। देखे बात है, रंग रंग के ना अरे मैं देखत हों, देखत हों। वो मन ना लोलर ना दे तो लोलर। हाँ। हाँ, मैं लोलर हूँ, ये मुरमारी गोलर है क्या? अरे ये पैसे पट किस हुई? अरे जइसने मुंह से निकलत हे, तइसने बोलत हस। एकर मतलब हमन तुहर गाँव में गे हन, त जइसने पाबे, तइसने बोलबे का? रह रह के गोठियाथे, एक पैसा तक नहीं देते। अरे दिस होही वो। नहीं दे भाटो। अरे त तोला नहीं दिस होही, त ये टूरी मन ला दिस होही। नहीं दिस भाटो। सही में नहीं दिस हो। हव गा। सबले ज्यादा एला दे हों ना वो। ये देख, तोर आगू सामने बोलत वही दे हों करके। देखे भाटो तोला फरा भाई लगा, 1 रुपया तक नहीं दे। सही में नहीं दिस हो। नहीं देगा। अरे ले नोनी का होइस नहीं दिस ते, ये टूरा ना खर्चीला हे। होही गा, कल मैसेज डाल दिखते मोला। आत आत पैसा ला खर्चा कर परिस होही। मैं दू चार आठ दिन के बाद में आत हों, फिर तुहर संग सुतोनी ला पहुंचा दूं। ए ना, मैं भाटो। अरे तैं बिल्कुल चिंता मत कर, मैं पहुंचा दूं। अरे बहनी, ऐ का हो गया? ऐ संग पैसा ला, हमरा लोग कथे आ। कब लाइया? और पौसा ला दिया। एको दिन नहीं तब ना निकाल का भाटो। बता भाई। ले दा तन भाटो। हाँ, ले खुश रहो, खुश रहो। आई, ए भाटो। का हो गे? आई, हमर गाँव पड़े आई भाटो। अरे कब हे वो? दिन मा। दिन मा। तब कोन गाँव मड़ई हे, रात कुन होत होही रे? अंधरी। आई, दिने मान होथे का भाटो? नहीं, रात कुन होथे। ले आबे, भरोसे से आबे भाटो। अरे मैं बिल्कुल आहूँ, ते चिंता मत कर। आई, उड़ा सगा घलोक ना लेबे ते टूरी मन बर। सगा? सगा। ई टूरी मन बर? सगा। अरे मैं तिकर मन के मंगनी बर नहीं हो गई का कहत रहे हों। ये तो अभी उमर होथे बिहाव करे के का। अइसे का? अरे चल, मैं बिल्कुल सगा लानहूँ इकर मन बर। ए दे देखे ला रे का? ए 200 कम हे, ए टूरी ल देखे ला। कहते वो पर्स वाले ला? हाँ। अच्छा। आए रहिथे हो, मन पसंद आ गे। हाँ। का करबे, टूरा जात हे कह दिस, ए मिट्ठू ना कह निभाऊं कह दिस। अरे भगवान, त कस वो, वहू सगा ल ओकर नाक ह चाबे ल जही वो। मैं कहेंव का नाक ह तो सींधी का कहिके। हाँ? दिखे टूरी बने दिखत हे, फेर थोड़ा सा एक कन ज्यादा ज बड़े हो गे हे। अब भगवान बना दे तेला का करी बिचारी हा। त ओकर फुलकी चुनवा देहू त नी बने? लोहार खोजहूँ। हाव, काट दिही तहान बनही बने। ए टूरी देख, ए टूरी बा, एसने सगाबो के खबर करिस हे। हाँ। सगाबो के का? एक नंबर ए टूरी गौकिन, कमा धमा में एक नंबर का। बढ़िया हे। बढ़िया, तेकर चाल खराब हे। बड़ा विचित्र हे यहू जी। अपन घर के पोल ल अपने खोलत हे एक ठन ला। कइसन टाइप के वो? अरे अपन मन ही गा। दारू भट्टी में पी के सुत रथे। अरे ये हे वो। ता? काली कोकड़ी भट्टी में सुत रहिसे। धन्य हे भगवान, ए डहन के टूरी जात मन घलो पीथे खाथे। मोला पता च नहीं पीथे कि। वइसे वो शकल से भी दिखत हे ना, एकर पास मर्यादा नाम की चीज बिल्कुल नहीं। ये जान नहीं भाटो, आप भाटो के तो सबो ल बता दे। अरे मैं तो आते साथ देख रहे हूँ भाई, ओकर पहनावा ओढ़ान से बिल्कुल मैं समझ जाता हूँ। ले भाटो मती नाम दे सगा का। अरे मैं बिल्कुल नहीं ला रहा, तो बिल्कुल चिंता मत ले जात हन गा। ले जाओ। आइए समधी। ओए। ले दई हमन जात हन ना। जात हो? हाँ। त जब जात हो तो दुहू के हस तेल देना। आई काला ता? खटिया में आना, बत्ती बुझाना। खटिया में आना, बत्ती लगा देखिए। दुनिया जाए, दुनिया जाए। त दुहू के हस तेल देना। अयो, खराब हो गे समधी। खराब हो गे? हाँ। कइसे हो गे वो? अयो, का डिस्प्ले हा उड़ गे समधी। सुन न समधिन, हाँ। तोर मोबाइल खराब हो गे त हो गे, मोर मोबाइल के नंबर ला रख ले, तहन तोर सहेली मन के मोबाइल में मिस कॉल करत जबे। आई बता ना ता। 93 77 77 आधा बिचला ते हा काट। आए तना माने रे समधी। मैं हा सब ला दुहूँ, फेर तोला भर नी देंव। आई को दिया तो समधी। काय बता तो समधिन? जब ले तो देखेंव ना, हाँ। तब ले मोला कइसन कइसे लगथे समधी। कइसे कइसे लगथे समधिन? जब ले तो देखेंव, तब ले मोला धक, धक, धक लगथे समधी। हाँ समधिन, महूँ तोला जब ले देखे हँव नहीं समधिन, तोर शरीर ला देख के मोला कइसे लगथे वो? आई कइसे लगथे समधी? मोला सांप, सांप, सांप लगथे वो। आई तो नंबर नहीं दे। आहा। ले जा तो बाय बाय। आए बाय। कभी मिलेंगे। मैं जीवन में नहीं मिलूंगा। अरे ये दिले, ओए। अरे ये टूरी मन हमला एकरा बिलवा के रख दिन मोर भाई रे। हाँ भैया। अरे टाइम के ख्याल कर भैया, लइका मन घर में हमर मन के इंतजार करत होही मोर भाई। सही बात हे भैया। एक काम कर, जा तोर भौजी ला चल कबे। भौजी ला चल कहूँ? का जी? तोर चीज ए ते हा चल कह। अरे त भौजी तो तोर रे। त बाई तो तोर रे। अरे यार, ते बात ला कइसे नहीं समझत दिलीप? कइसे गा? बात अइसे बाबू रे, का हे, अभी तोर भौजी ना नावा नावा हे। हाँ, हाँ। तो बात करे बर थोड़ा सा दिक्कत जात हे ना यार। नवा नवा हे त बात करे दिक्कत जात हे। का जी? पुराना होही तहन नी जाए का? अरे पुराना बात अलग हे। जा बाबू चल कबे जा। मैं नहीं जाऊंगा। अरे जा केहेंव ना। नहीं जाऊंगा। अरे जा रे। नहीं गा। नहीं जाते मत जा। ले, खड़े रहो तीनों झन भौड़ू असन। का बताओं रे, नी जानते मत जा कहि के, खड़े रह, मैं ही जाथों बलाए बर। ये पार्वती, ए पार्वती। का जी? सुनत हस पार्वती, हमर रास्ता में ना मात्र एके ठन बस चलथे वो। अगर कोई वो बस छूट गे, तो हमला इधर रात रुके बर लग जाही। तो एकर से अच्छा एक काम करथन, चलो धीरे धीरे निकलथन। निकल। ले चलो। अजी रामा बांध ले माया बांध ले, अजी रामा बांध ले माया बांध ले, राजा हो, तोर माया के बंधना मा राजा हो, तोर माया के बंधना मा राजा हो। अरे ये दे रे। ओए। काम कर मोर भाई, तोर भौजी सन। हाँ। बाहर खोर डहन दुआर में खड़े रहव, मैं लइका मन ला पानी धरा के भेजत हंव मोर भैया। हाँ भैया। ये ममता, अरे ये किशन, अरे घर में हावो गा? भैया, बाबू आगे, बाबू आगे, पाँव परत हन बाबूजी। खुश रहो रे, खुश रहो। बाबूजी, बाबूजी। हाँ बेटी। हमर माँ कहाँ हे गा? तोर माँ हावे ना वो। कहाँ हे त गा, ले ना गा? अरे हो, खीसा ल देखते लेट गई। ले, ले, ले। तोर माँ अउ तोर कका ना, हाँ? वो पार खोर डहन दुआर में खड़े हे। कते डहन गा? अरे वो पार वो। आई। दो ठन लोटा पानी पकड़ लेव अउ जाव, पानी दे देव, सुंदर लगा के पैर पर लेहू रे मोर लइका हो। चल, चल भैया, चल ना, जल्दी चल ना। कते डहन हे वो? आई हाथ हावे काकी। पाँव परत हन माँ। खुश रहो रे मोर लइका हो। भैया, हाँ। माँ ह कइसन हे रहा भला मोला देखन दे। आई, हाय लुकू। चांगला दिसते बाई तुम्ही हो। एकदम चांगला हो। पाँव परत हों काका। खुशी रह बेटा, खुशी रह बेटी, खुशी रह। ममता, ममता। काय काका? इकडे ये, इकडे ये। काय सांगतास का? ए बेग ला धर बेटी, धर वो, धर वो, धर वो। ये दई, कइसे मार लदलद ले गरू हे काका? लदलद ले गरू हे बेटी, लदलद ले गरू हे वो। हव गा? तोर तीन झन मौसी हे बेटी। ये बेग में काका? ए बेग में नहीं बेटी। कहाँ हे त गा? गरम चिचबोर में बेटी। बने हे काका। तोर तीनों झन मौसी मन हा। हाँ। एक एक ठन जोंधरा जोरे हे। बने करे काका, ठंडा म सुहाही गा। ओ जोंधरा ल तुमन दोनों भाई बहिनी भूंज लहू बेटी। हव गा। अउ दाना दाना ल तुमन खाहू बेटी। भुट्टा ल कइसे करबे काका? मैं घेरी बेरी चुचरहूँ। माँ। का या? एकरा कइसे करथस वो? अउ ये निकाले हूँ वो। तोला ठंडा नी लागे वो? त कइसे करूँ? चल वो भीतरी रहा। जानो मानो हमर गांव के मन तोला कभू नी देखे हन तइसे। टक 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 देखथे, देख। ए भैया। हाँ दिलीप। अब हम तो घर में पहुंच गए भैया। हाँ मोर भाई। अब मोला का काम करना हे, बताए रहते भैया। दिलीप राम। हाँ। अरे ते तो जानत हस मोर भाई रे, आज हमला घर ले निकले कम से कम 20 से 25 दिन होय बर जावत हे मोर भाई। हव गा, हव गा। अउ खेत में गहूं अउ चना ला बोरे हन, अरे वो गहूं चना के का स्थिति हे, तेकर कोई ठिकाना नहीं हे मोर भाई। सही बात हे भैया। ते एक काम कर, हाँ। ते सीधा जा खेत डहन अउ वापसी में, हाँ। ये नंदिया ल नहा के आ जाबे। जब तक के डहन खाना बन जी, ओकर बाद फिर खाना खा के अउ कोई दूसर काम ला देख लेबो। ले ठीक हे भैया। ठीक हे, ते जल्दी निकल। हाँ। बाबूजी, बाबूजी। हाँ ममता। ते हमर मन बर माला लानेस न गा? हाँ बेटा। अब्बड़ खुशी, अलकरहच के खुशी गा। वास्तविक बात ला कहत हस रे मोर लइका। त गा। आज तोर माँ हमर घर में आइसे बेटी। हाँ गा। आज हमर घर अतिक खुशी लगत हे कि मैं बता नहीं सकों रे मोर लइका। हाँ गा। वास्तविक में सियान मन कथे ममता, हाँ। तो सही बात ल ही बोलथे बेटी। हाँ गा। समाज के सेवक कहस, चाहे घर के शोभा कहस, हाँ गा। केवल नारी कथे ना, तो सही बात हे बेटा, नारी शोभा हे। हाँ गा। ममता, हाँ। आज घर ला कतरो सुंदर बनाए रख ले बेटी, पर वो घर में नारी नहीं हे, तो नारी के बिना घर अधूरा हे बाबूजी। अउ सुनत हस, हाँ गा। तोर नानी गाँव ना, अरे बिक्कट दुरिहा रे मोर लइका। कोन गाँव हरे पापा? अरे चिचबोर ताय वो। ये दई, वाह, छत्तीसगढ़ हरे का गा? हाँ, छत्तीसगढ़ हरे बेटा। त मोर माँ ह महाराष्ट्र मुरमाड़ी में आही, त मराठी गोठियाए बर आ जाही गा? त तें नी सिखाबे वो? मालिक माई ता हे ना मराठी लवकर लवकर सांगतो मी। बस तोर किस्मत बात हे ना, कोई बात की चिंता नहीं हे। त गा। अउ सुनत हस, हाँ? तोर नानी गाँव से बस स्टॉप जाए बर मन, हाँ गा। कम से कम 8-10 किलोमीटर पैदल चले बर लगथे। हाय बाप रे, ओती लंबा। यार, इतना लंबा। पूछ मत वो। मैं नी जातेंव बापा। अरे मोर हाथ पैर अतिक दरद करत हे कि मैं बता नी सकों रे मोर लइका। त डॉक्टर करा नी चल देते मोर पापा? डॉक्टर करा जाए के नौबत नी लगे बेटा। हाँ। त एक काम कर, फट से दो कप चाय बना। चाय पत्ती नहीं हे ता। कब के वो? काली के। काली के वाले। काली टुरी से गा। अरे काली उरी कितना जाके नहीं ले सकते रे। बाबू ते पैसा दे रहेस नहीं गा? हाँ। देखा ना टूरी चॉकलेट खा दिस गा। खवाते ना चॉकलेट ला। बाबू तुम पियेच ला भाते का? हाँ जी। ले गा जल्दी ला। अरे जल्दी ला फट से। लाना फट गा। ये पार्वती, ये पार्वती। सुनत हस पार्वती, ये दो झन लइका लोटा में पानी पकड़ के निकले रहिन ना, इही लइका मन हा मोर लइका हरे पार्वती। ये कति सुंदर हे तोर लइका मन हा वो। हाँ पार्वती, ये लइका मन आज तक ये नी जाने हे वो कि माँ के ममता और माया दुलार का होथे तेला पार्वती। आज ये लइका मन माँ के ममता बर तरसत हे पार्वती। हाँ बाबू। आज लइका मन ला ऐसे माया दुलार देबे, ऐसे माया दुलार देबे पार्वती, ताकि अपन बाप के ख्याल ला भुला जाए पार्वती। बाबूजी भैया। हाँ पार्वती। आज भी मया दुलार दो कहिके तुंहर घर में आहूँ। हाँ पार्वती। ओ लइका मन ला मैं ऐसे मया दुलार दूँ, ताकि ये बस्ती के दाई भाई मन देखते रह जाए वो। पार्वती, अरे मोला तो उही दिन विश्वास हो गे रिहिसे वो, जेन दिन मैं तोला देखे बर गे हूँ और तैं लोटा में पानी पकड़ के ये मुड़ ला ढाक के आएस, मैं ओतरी समय समझ गे हूँ पार्वती कि ये नारी मर्यादा नारी करके। और सूरज भगवान से प्रार्थना कर लेंव कि हे भगवान, ये औरत मोर हो जाए करके। और सुनत हस पार्वती, मैं ना हमर ग्राम पंचायत के सरपंच भी हूँ पार्वती। त ये तो बने ग्राम पंचायत के सरपंच हो। हाँ, सरपंच हूँ। और सुनत हस, एक दिन ना मोर पंच भाई मन पंचायत में रखिन मीटिंग और चर्चा ये करिन कि भैया सरपंच, सब पंचायत वाले मन गा महीना, 2 महीना, 3 महीना बर कहीं यात्रा घूमे बर या शहर घूमे बर जाथे भैया, हमू मन का 1.5 महीना बर जातेन का गा करके। मैं कहेंव का भैया चल देबो करके, तो मोर यात्रा जाए के तारीख आज हे पार्वती। तुमन कइसे गोठियात हो? पार्वती, मैं तोला सच बात ला बतात हों, ये तो तारीख कम से कम महीना 1.5 महीना के पहले के बंधा चुके हे पार्वती। ये तारीख ला मैं आगे नहीं कर सकूं, ना पीछे नहीं कर सकूं, मोला जाए बर लगही वो। बाबूजी भैया, ये तोर घर में आए मोला 2 दिन ना 4 दिन बाबूजी भैया। हाँ पार्वती। आज तुमन मोला छोड़ के यात्रा करे बर जात हो। ये घर में मैं काकर सहारा रहूं बाबूजी भैया? पार्वती, तोर तो सहारा मन तोर साथ में हो। आज इही लइका मन ला देख के तोला ये घर में रहना हे और ये घर ला तोला चलाना हे पार्वती। नहीं बाबूजी भैया, मैं तो कहत रहेंव, मोला तुंहर संग में ले जाते, वइसे कहिके कहत रहेंव वो। पार्वती, वइसे तो विचार मोरो रहिसे कि मोर साथ में मैं तोला ले जातेंव का करके, लेकिन मैं खुद मजबूर हूँ पार्वती। ये दारी हमी हमी मन जाथन, महिला मन ला नहीं लेगथन। अगर और जाए के होही ना, मैं तोला जरूर लेगहूँ पार्वती। पार्वती, अरे ते मोर बात ला समझे के प्रयास कर। अगर तहूँ चल देबे और महूँ चल देत हों, ते लइका मन काकर आधार में रही पार्वती? एकर से अच्छा ते एक काम कर, मोर थैला में कपड़ा मन ला पैक कर, ओकर बाद मैं आराम के साथ चले जाहूँ। ए ममता, अरे ए किशन। हाँ बाबूजी। सुना तो बेटा। हाँ गा। मैं 2-4 दिन बर गाँव जावत हों ना। तेहा गाँव जावत हस? हाँ बेटा, मैं गाँव जावत हों। त जा ना गा, तोला कोन रोकत हे, जा। वा रे लइका हो। आज तुंहर माँ ला आए 2 दिन ही होय ना 4 दिन, और जाना बाबूजी जाबे ते कथो। अरे इसने अपन बाबूजी ला भुला जहू का रे मोर लइका हो? अब तो हमर माँ आ गे हे, त भुलाबेच करबो ना भैया। अरे मैं सोचते रहेंव, अब ये लइका मन मोला भुला जही का करके। नहीं भुलान गा, का कथे अइसे कहि कहत रहिन त। अरे मैं भुला जही का कहत रहेंव बेटा। नहीं भुलान गा। सुनत हस ममता? हाँ गा। आज ये घर में बेटी तुंहर माँ के साथ में रहना है। हाँ गा। माँ जो काम बता दिस वो काम ला करना है। हाँ गा। माँ जो बात बोल दिस वो बात ला सुनना है। हाँ गा। हो सकथे बेटी, हाँ। माँ के जबान से कोई कड़वा शब्द निकल गे या कहीं टूटी गाली निकल गे रे मोर लइका हो। हाँ बाबू। तोला ये गाली नहीं समझना है बेटा।